राम राम संगवारी हो। त संगवारी हो, पुस्तक कापी ला बैग म बांध के अउ लइका मन ला स्कूल म धांध के संगवारी हो, हमन निकल पड़े हन पिकनिक जाए बर। त संगवारी हो, हमर ब्लॉग वीडियो म बने रहा, मजा आने वाला है। सही बोले मैडम, एक नंबर दिमाग लगाए हो। एक नंबर दिमाग लगाए हो। त कइसे लागत हे संगी हो? बहुत मजा आथे। मजा आथे सब कोई ला? हैं? अति मजा आथे। मजा आथे? आप बताइए, आपको कैसे लग रहा है अचानक से पिकनिक में आने के लिए? समझ रहे हो ना? बहुत अच्छा लग रहा है। बहुत अच्छा लग रहा है। हैं? कहाँ गई? हाँ। कहाँ गई? हाँ। अभी है उधर। ये देखिए, ये हमारी नन्ही सी कैंडिडेट आ गई है। इधर देखिए। मगन है। इधर, इधर। इधर, इधर, इधर देखिए। कैसा लग रहा है आपको पिकनिक में आके, बताओ? अच्छा लग रहा है? हाँ, क्या कर रही हैं आप, क्या बना रही हैं? ये दे मैडम ह पनीर बनात हे, हमर बिंदु मैडम ह। ये दे, ये देखा। अउ राहुल सर भात बनात हे। बिंदु मैडम साग बनात हे, अब हमन पूड़ी चपकत हे। ये दे मन पूड़ी चपकत हे, ये दे पूड़ी बनात हे मन। हाँ। हमन ये तो प्याज काटत हे। प्याज काटत हे मैडम ह, सबसे कठिन काम। हरा मिर्ची लाए क्या सर? हाँ, लाए शायद। आप ही करोगे? हाँ, इनके साथ गोला गोला बनाओ। ये वाला करोगे? कर लूंगी। अब ना त संगवारी हो, ले दे के हमन पिकनिक के जगह म पहुंच गए हन संगवारी हो। त देखा, पहुंचते ही साथ जेमन ल भुखाए लागे रहिस हे, भूख लागे रहिस, तेमन सीधा मिक्सचर म टूट पड़े हे, अउ बाकी मन ये दे काम करत हे। त संगवारी हो, हमन ले दे के अपन पिकनिक स्पॉट म पहुंच गए हन। संगवारी हो, अभी ब्लॉग वीडियो में बहुत मजा आही, त हमर ब्लॉग वीडियो में बने रहिहा, अउ देखबो, अउ देखू आगे का मजा आथे तेला। बोलो तो वो बोल रहे थे सर, 50 के ले लो, 100 ले लो हमसे, लेकिन अच्छा हाँ। नहीं देंगे बोल रहे थे, 50 तो 25 करो। नहीं। आपके सामने बोल दिए, बाकी वही सलाह हुआ था उनका। उन लोग तो रेडी थे, एकदम 100 देने के तैयार थे उन लोग। उन लोग। मैं रिक्वेस्ट किया कि नहीं देंगे बोल रहे हैं लोग। उनका मैसेज आया था ग्रुप में, वो अच्छा नहीं है, वही जो डांस किया था कल, हाँ। वो कौन अरेंजमेंट करा रहा है, तो इसको बोल रही थी फिर इसके सर को। तो फिर वो उनका नंबर दो तो मैं 50 का 25 कराता हूँ बोल रहा था वो तो। वही। बोल रहे थे उन लोग तो। तो उन लोग तो एकदम 100 दे रहे हैं। भाई, मारो, मुझे मारो, मारो, मुझे मारो, मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है। तो एक बार इधर तो डालूंगा भाई। ये देखो। बैठाओ फिर इसको। अरे तो। अरे मेरा फिर। हाँ। नहीं सिखा रही हूँ। आप तो सीख रहे हैं। मेरी बीवी आएगी, क्या करते हैं? उनको बोल रहे हैं। हाँ, हाँ। महफूज सर को ज्यादा जरूरी है। हाँ, हाँ। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। हाँ। ये पिए के बाद फोन करे ना। अच्छा। खाए के बाद अलग फोन करेंगे। ये देख सकते हैं आप, राहुल सर के द्वारा गर्मा गर्म तेल में डाला जा रहा है पूड़ी, और ये महफूज सर के द्वारा। हाँ, हाँ, आपके सब्जी का कलर बहुत अच्छा दिख रहा है। सारा तांडिया सर रो डाला थे, देख। ये देख सकते हैं आप। धीरे धीरे डाल भाई। देखिए कैसे बन रही पूड़ी। आज हम आपको दिखाएंगे रेसिपी, पूड़ी बनाने का देसी तरीका। ग्रुप में डालना चाहिए। एक मिनट, धीरे धीरे डाल भाई। हीरा के बारे में भी आ जा रही। ओकर आंसू पहुंचा। ये देखिए, कितने आंसू बहे हैं पूड़ी बनाने के लिए। इधर आके। नहीं, इधर नहीं आ रहे हैं। नहीं आ रहा है, उधर जा रहा है। हाँ। उधर आता तो उधर आता है। कितने लोग हैं? 9, 10, 11 लोग हैं। ये देखिए, स्प्राइट बांटा जा रहा है। तैयारी चल रहा है। ये देख सकते हैं आप, हम लोग द्रव पान करने वाले हैं। हाँ, ये देखिए, अभी कितनी खुश है। तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, it's okay, it's okay, it's okay. नहीं है। सॉरी, लगा थोड़ी। कम है क्या? लेकिन ठीक है। अरे क्या है सर? क्या मैं? अरे नमक ला चीख कथों गा। चीखों? हाँ, ठीक तो लगथे मैडम। स्टार्ट। हमारे बेलने वाले सर लोग आज रोटी भी छान रहे हैं। लेकिन अभी तो एक ठो गाली देगी, सर को दबा के गाली देगी, कल जाएगी तो। कौन? ग्रुप वाले लोग। हाँ, हाँ, हमारे। मिठाथे, मिठाथे हो गए, बढ़िया लागथे। जय भगवान। सॉस ज्यादा हो गई थी। अग्निदेव में पहली डारे। ये पनीर को काहे रख दी हो? पूजा मैडम, पूजा मैडम, अब देखिए इधर, ये है पूड़ी डालने वाले। देख लो इधर, इधर देखो, और ये पूड़ी खाने वाले। इधर इन लोग खा रहे हैं। बहुत भूख लगा थी। इधर भी, और ये है सबसे क्यूट बेबी, इधर देखिए शानवी, और ये उसका बड़ा भाई, और ये मैं। 50 बार बोल रहे हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आइए। त संगवारी हो, जम्मो भात साग ला खाए के बाद अउ पूड़ी सब्जी ह पेट में अंदर जाए के बाद संगवारी हो, अब बारी रहिसे बर्तन ला मांजे के। त संगवारी हो, हमर मैडम मन बहुत दयालु निकलिन संगवारी हो, खुदे बर्तन ला मांजत हे अउ हमर सर मन ला बिल्कुल भी बर्तन मांजे ला नइ दिन। त संगवारी हो, देखा कइसे बर्तन मांजत हे। संगवारी हो, अगर हमर चैनल में नया होइहा त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, लाइक तो कर लिहा संगवारी हो, अगर अच्छा लागी त कर लिहा। अउ साथ ही साथ नवा नवा वीडियो देखे बर हमर चैनल में बने रहिहा। त संगवारी हो, चला चलत हन आगे। अरे लाइट जलाए हो ना? अरे हाथ उठ तो कुछ मत कहिएगा। जब ले तोला देखों रे मैं हो गया पटनगास। जब ले तोला देखों रे तोर देखे तो तनगास, तोर देखे तो तनगास। चलो उतरो, उतरो, जल्दी उतरो, जल्दी उतरो। बाय बाय सबको। जाओ मैडम, बैठो। चिप्स उठा दो। बाय बाय सबको, बाय बाय सर, बहुत बहुत धन्यवाद सबको, सबको। अरे सबको बाय बाय मेरे तरफ से। हाँ चलो, चलो, जा, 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 चलो, चलो। बहुत बहुत धन्यवाद।